राजधानी रायपुर ले एक दुखद अउ सनसनीखेज मामला सामने आए हवे। जी हां, एक पुलिस आरक्षक के संदिग्ध परिस्थिति म स्विमिंग पूल म डूबे ले मौत हो गे हवे। अब सबसे बड़ा सवाल उठत हवे, का ये सिर्फ हादसा आय या फिर मामला के पीछे कुछ अउ राज छिपे हवय? जानकारी के अनुसार, रायपुर के माना थाना क्षेत्र अंतर्गत वीआईपी रोड स्थित एक फार्म हाउस म पुलिस आरक्षक रमाकांत सिंह के लाश स्विमिंग पूल म मिले हवय। बताया जात हे कि आरक्षक अपन विभाग के कुछ संगी मन संग फार्म हाउस पहुंचे रहिस हे। यही दौरान शाम करीबन 5:30 बजे आसपास अचानक स्विमिंग पूल म डूबे ले ओखर मौत हो गे हवय। घटना के खबर मिलते साथ पुलिस टीम तत्काल मौके म पहुंचिस और जांच शुरू कर दिस। माना थाना पुलिस मर्ग कायम करके मामला के हर पहलू म बारीकी से जांच करत हवय। के अनुसार आरक्षक रमाकांत सिंह कुछ पहले दिन ले मानसिक तनाव म रहिस हे। हालांकि अभी तक परिवार और विभाग वाले ले कोई आधिकारिक बयान सामने नहीं आया हवे। शव ल पोस्टमार्टम करे बर भेज दे और रिपोर्ट के बाद मौत के असली कारण साफ हो पाही। आखिर एक पुलिस जवान के फार्म हाउस म ए तरह के संदिग्ध मौत कैसे होगे? का ये सिर्फ एक हादसा आय या फिर ये मामला के पीछे कुछ अउ कहानी छुपे हवे? ये सवाल के जवाब अब पुलिस जांच अउ पोस्टमार्टम रिपोर्ट के बाद सामने आही। ऐसी ताज़ा मामला पर बने रहो जनसंदेश के साथ। चैनल ला सब्सक्राइब जरूर करो, वीडियो ला लाइक और अपन राय कमेंट करके जरूर बताओ।